जोहार जम्मा संगी बगारिन। चाड़े चाड़े लाइव बरके संगी बगारो। और नम्है ग्रुप तरा भी शेयर ननके संगी बगारो, ताकि जामर बरओर। सुषमा टोप्पो, दाऊद बेरी, रमेश, जय धरम। नम्है ग्रुप तरा भी शेयर ननके चिके संगी बगारो। सुशांत उराँव जोहार। पुना पुना नामे मेना गे बरआ हेलरकी रई, एंगा एरा हेलरकदन एन। किरण, गुड इवनिंग। सुषमा टोप्पो ग्रुप तरा शेयर नंजचा धैन बअदन। और टेलीग्राम ग्रुप तरा भी तैया चने किम कड़ता से कटे तनी कुना। अनिमा टोप्पो, गुड इवनिंग। टेलीग्राम ग्रुप तरा भी कड़ता चिआ संगी बगारो। एकासे का नम्है टेलीग्राम ग्रुप नू एरा हेलरकदर, नाम एरा हेलरकदर का नम्है एवंदा मंजर केरकनर 300 प्लस। जे कि निमा गे बचआ गे अक्कुन 300 प्लस, 325-26 गो मंजर केरकनर एरा हेलरकदन। जे कि निमा गे अक्कुन बचआ गे मुरुख सेब्बा मना हेलरकी रई, है मला। नेका गेम भी एन्दराम टॉपिक चाहिए रहत रई, मेन्ता चाहिए रहत रई, अदिन नीम एन्देर नन्दर। ओन्टा दूसरा गुसन कड़तादा चिदर ले एन्देर मनी, आस हूँ बचदस लेओदस और नीम भी बचदर लेओदर। एन्ने नू मुरुख दव नलख मना हेलरकी रई, है मला। एंगा भी एरर की खुसमारका लग्गी, कि ले एन्दराम नलख तो नंजकन मला निम्है खतरी। जे अक्कुन निमा गे मना हेलरकी रई, है मला। बिमला कुमारी, गुड इवनिंग। चले, हीरा, जय धर्मे। तो गुचा संगी बगारो, नाम एन्देर नन्दत, अब मेन्ता नाम एरदत, है मला। इन्ना 30 गो मेन्ता एरदत संगी बगारो, जेका ईद रिवाइज मंजका है कि, है मला। एन घोखदन का 30 नू तीसो नीम हन्नी ननो चिओर संगी बगारो। और एकासे का अक्कुन एरा हेलरकदर संगी बगारो का नम्है ढेर बग्गे कुँड़ुख़ नू बिड़ना मन्ने वाला रई, है मला, परीक्षा मन्ने वाला रई। तो नीम एन्ने, नीम एक लगस्ते नीम बचते रआ संगी बगारो, एका उल्ला अगर लाइव मल बरई, अउला नीम एन्देर ना का ढेरे बग्गे वीडियो अपलोड नंजका रई, आइते कुना निमा गे एरना रई वीडियो, है मला। और एन्दरा मल समझ नू बरओ, अदिन कमेंट नना की मेन्ना रई। अइय्या कमेंट नू भी एरदर होते ख़ोख़ा नू रिप्लाई नन्दन चिदन। तो जमोरिन ओन्द खमा जोहार और गुचा नाम इन्ना ता मेन्ता एरदत संगी बगारो। और एन्दराम भी मेन्ना रओ ख़ोख़ा नू कमेंट नना की मेनके। सुषमा बाखला, गुड इवनिंग। तो गुचा ओरे नन्दत, अब नम्है गुसन सुषमा नामे करे तीन गो मंजर केरा, ओन्टा सुषमा टोप्पो रई, ओन्टा सुषमा कुमारी रई, ओन्टा सुषमा बाखला हूँ चिल बरचा नम्है गुसन। तो और जमोरिन मोंजर नन्दन ओंगोन, और अब गुचा, एंड़ झना रहचर अन्नु कन्फ्यूजन मना लिया, अक्कुन नाम नीम मूंद झना मंजर केरकर, अक्कुन और कन्फ्यूजन मनो, है मला। तो गुचा नाम एरदत संगी बगारो, इन्ना ओरे नन्दत। कुँड़ुख़ नू मेद यानी लिंग एवंदा किसिम गही मनी। इसन रई नम्है कुँड़ुख़ नू मेद यानी लिंग एवंदा किसिम गही मनी, एवंदा प्रकार गही मनी संगी बगारो कमेंट ननके। एंड़, मूंद, नाक, पंचे। अगर नीकिम एडवांस कमेंट नन्दर होले एडवांस भी कमेंट ननके। एग्जाम्पल फॉर एकासे एका नीम अक्कुन कुँड़ुख़ नू मेद यानी लिंग एवंदा मूंद गोटंग मनी। लेकिन ने पच्चा रअदर अबड़र मूंद गोटंग एन्दरा एन्दरा मनी अदिन भी कमेंट नना। ने पच्चा रअदर अबड़र एकासे का सुषमा टोप्पो रई, आद पच्चा रई, है मला, आद अख़आ हेलरकी, एन भी अख़आ हेलरकदन। लेकिन ने पुना रअनर अबड़र गा मूंद गो लगोर। लेकिन ने पच्चा रअदर अबड़र नीम अधिक पाइत नू भी टूड़ा चा, जैसे कि ए तीन गो मनी तो एन्दरा एन्दरा मनी अदिन भी टूड़ा चा, है मला, ताकि जामोर गे इसन और रिवीजन मनो कालो। अन्ने तो कुँड़ुख़ नू मेद यानी लिंग एवंदा बरन गही मनी, तो ईद मनी संगी बगरो मून्द बरन गही, है मला, एवंदा बरन गही, मून्द बरन गही, यानी तीन प्रकार गही मनी, जे कि निम्है जामोर गही मानिम उतारा बरआ लगी। तो एकासे एकासे मनी, ओन्टा मनी राना परिया, राना परिया, फिर उसके बाद बरना परिया, ओ एन परिया चिल केरकन, मेत मेद, मुक मेद, आलो मेद, है मला, परिया तरा चिल केरकन, एंकरे छमा बाखदन, एका तरा तेंगते तेंगते एन्दरा तेंगा हेरकन, है मला। तो कुँड़ुख़ नू मेद यानी लिंग, लिंग एवंदा प्रकार गही मनी, तो लिंग नम्है हनी हिन्दी नू मेनो चो संगी बगरो तो एंड़ बरन गही मनी, यानी दू प्रकार गही मनी, लेकिन कुँड़ुख़ नू मेनो चो तो नम्है तीन प्रकार गही मनी, मुक मेद, मेत मेद और आलो मेद, है मला। जे कि कमेंट भी नंजकर नीम, अकय दव एन्नेम, जैसे सुषमा टोप्पो बाचकन और कमेंट नंजकी रई मुक मेद, मेत मेद अरा आलो मेद। मानिम, रमेश उराँवस मुक मेद और मेत मेद और ओन्टा आलो मेद भी मनी कली। तो और ओन्टा मेद मनी कली नम्है आलो मेद, है मला, और ओन्टा नम्है मनी कली आलो मेद। रमेश उराँव बअर कदा समझा चिआ। एन्देर मेद, जैसे लिंग, यानी नम्है तीन प्रकार के मनी, एन्देर मेद समझ नू मल बरआ, तीनों निंगा समझ नू मल बरआ हेरकी रई। तो ई तो मुरुख से बारी इया निंगा एन्देर कंफ्यूजन मना हेरकी, मुक मेद, मुकरिन बानर, जैसे कि बोलो, आलो मेद मला हनी समझ नू बरआ लगी, है मला। चले, आलो मेद अगर नीकिम अख़तअर होले अदिन कमेंट ननके संगी बगरो, सॉकेट नू तेंगना गही चिहुट ननके आलो मेद एन्दरन बानर अदिन, है मला। आलो मेद एन्दरन बानर अदिन सॉकेट नू तेंगना गही चिहुट ननके नीकिम। काहे कि बचोर होले अदी गही अख़ना गही बुझुरना गही बातेम अलग रई, है मला। इदिन नाम एन्ने भी बआ ओंगदत का मुक अरा मेत जैतन अम्बर की जितना भी चीज बरई मला हुरमी एन्दर मनी कली आलो मेद नू चील बरई, है मला। जैसे कि नाम लेहोत इसन एरा, जैसे कि नाम लेहोत इसन मन, इद एन्दर नू चील कालो, तो आलो मेद नू चील कालो, इद एन्दर नू चील कालो, आलो मेद नू। आलो मेद गही नीम मून्द गोटंग नीम जामोर हनी एग्जाम्पल, मतलब डहर हनी एग्जाम्पल कमेंट नना तो संगी बगरो, आलो मेद गही नीम मून्द गो, यानी तीन तीन गो एग्जाम्पल कमेंट नना तो। आलो मेद गही नीम तीन तीन गो एग्जाम्पल कमेंट नना संगी बगरो। मुक और मेत जैतन अम्बर की जितना भी नमा ख़ेख़ेल नू रई, चाहे जिया रअना आबो आलो, चाहे मल जिया रअना आबो आलो, इबड़ा हुरमी एन्दर मंजा केरा, रमेश उराँव, ओके, अब ओके मंजा केरा दव बाखदन। तो मुक और मेत जैतन अम्बर की जितना भी आलो रई हुरमी एन्दर मंजा केरा, ईद अन्ने आलो रई यानी सामान रई, वस्तु रई या जिया रअना आबो रई, चाहे मल जिया रअना आबो रई, हुरमी एन्दर मंजा केरा, हुरमी मंजा केरा नम्है आलो मेद नू चइल केरा। रमेश उराँव समझरस केरस, अकय दव कत्था। तो ईद नम्है मनो कालो संगी बगरो, इंजो, ककड़ो, परता। एरा होआ मानिम उतारा बरआ हेरकी रई। इंजो, ककड़ो, परता इबड़ा हुरमी एन्दर मंजा केरा, आलो मेद। मानिम अकय दव कत्था। तो इदी नम्है मानिम उतारा मनो कालो नम्है मेद एवंदा बरन गही मनी यानी लिंग। तो मून्द बरन गही मनी संगी बगरो तीन गो, जे कि नीम अक्कर अक्कर मुक मेद, मेत मेद और आलो मेद, है मला। अन्नेम गुचा नाम मुन्दा एरदत संगी बगरो, दूसरा नंबर एरदत, B number एरदत, कुँड़ुख़ नू उइजी पिंजका गही एवंदा गोटंग डाड़ा मनी। कुँड़ुख़ नू उइजी पिंजका गही एवंदा गोटंग डाड़ा मनी। पंचे, सय, अख और D रई सोय। तो कुँड़ुख़ नू नम्है उइजी पिंजका एवंदा मनी संगी बगरो, अदिन कमेंट नना की तेंगनर निमा गे। कुँड़ुख़ नू उइजी पिंजका एवंदा गोटंग मनी, पंचे, सय, अख और सोय। तो सुषमा बाखला गही सय बरआ लगी एरा हेलरकदन एन, और जामोर कमेंट ननके संगी बगरो, है मला, जामोर कमेंट ननके का कुँड़ुख़ नू नम्है उइजी पिंजका एवंदा मनी, एवंदा गोटंग डाड़ा मनी। हीरामुनी गही अख बरआ हेलरकी रई, सुषमा टोप्पो गही भी अख बरआ हेलरकी रई, एरा हेलरकदन एन। जामोर गे कमेंट नना संगी बगरो, है मला। जामोर गे कमेंट नना रई, नाम अक्कुन 15 से 20 झन रअदत और खाली निम्है जे उतारा बरआ हेरकदन खाली ओन्टा दुगो बरआ हेरकी संगी बगरो, एन्ने एकासे मनो, जामोर गे कमेंट नना रई। आठ, रमेश उराँवस गही भी आठ गो बरआ लगी। तो आठ गो C, C। चले ढेर बग्गे संगी बगर गही मानिम उतारा बरआ लगी एरा हेरकदन है मला। चले नाम गुचा संगी बगरो आठ गो मनी, उइजी पिंजका एवंदा मनी संगी बगरो, सुनिया तिर्की दव पुत बीरी, तो C बरआ हेरकी रई, रमेश उराँव नेटवर्क प्रॉब्लम मना हेरकी रई। अच्छा चले गुचा संगी बगरो, मुन्दा एरदत, इदिग नम्है C उतारा मनो कालो संगी बगरो, एवंदा बरई, तो आठ गो मनी, आठ गो मनी, कुँड़ुख़ नू उइजी पिंजका एवंदा मनी, एवंदा गोटंग मनी डाँड़ा, तो ईद मनी आठ गो संगी बगरो। अन्नेम नीम कमेंट ननके संगी बगरो, पिंजका एवंदा बरन गही मनी, पिंजका, पिंजका एवंदा बरन गही मनी संगी बगरो, अदिन हूँ कमेंट ननके तेंगके, पिंजका एवंदा बरकार गही मनी नम्है कुँड़ुख़ नू, अदिन कमेंट ननके तेंगके। पिंजका एवंदा बरन गही मनी, पिंजका, अदिन कमेंट ननके तेंगके। रमेश उराँव पाँच बरआ लगी एरा लगदन। और सुषमा बाखला पाँच, और सुषमा टोप्पो भी पाँच बरआ हेरकी रई। चले, जामोर गही पाँच बरआ लगी मानिम संगी बगरो, कुँड़ुख़ नू नम्है उइजी पिंजका, उइजी पिंजका तो आठ गोटंग मनी, लेकिन पिंजका एवंदा बरन गही मनी संगी बगरो, पिंजका एवंदा प्रकार गही मनी, तो ईद मनी काली संगी बगरो नम्है पाँच गो मनी, जे कि जामोर गही मानिम उतारा बरआ हेरकी रई है मला। अके दव, चले गुचा, अब नाम एरदत ले होदत संगी बगरो, कुँड़ुख़ नू उइजी पिंजका, उइजी एवंदा डाँड़ा मनी, तो आठ गो मनी काली संगी बगरो, आठ गो मनी काली, आठ गो एन्दरा एन्दरा मनी काली, एक बार चले नाम बअदत, संगे संगे बाके संगी बगरो। एरा इसन, पहला नंबर नम्है मनी काली, बऊ उइजी पिंजका, पहला एन्दरा मनी काली, बऊ उइजी पिंजका, यानी प्रथम पुरुष, अन्नेम दूसरा एन्दरा मनी काली, दूसरा मनी काली, मीनू उइजी पिंजका, यानी मध्यम पुरुष, तीसरा एन्दरा मनी काली, बरऊ उइजी पिंजका, यानी अन्य पुरुष, और चौथा एन्दरा मनी काली, चौथन मनी काली टिपल उइजी पिंजका, जे कि निश्चय, टिपल उइजी पिंजका यानी निश्चयवाचक, यानी सर्वनाम कालो। और अन्नेम फिर एरदत नाम पाँचवा नंबर नू जेतआम उइजी पिंजका, अनिश्चयवाचक सर्वनाम। अन्नेम छठा नंबर नू तंगआ उइजी पिंजका, यानी तंगआ उइजी पिंजका यानी निजवाचक सर्वनाम। अन्नेम नाम एरोत सतवा नंबर नू नता उइजी पिंजका, जे कि नता उइजी पिंजका यानी संबंधवाचक सर्वनाम। और अन्नेम नाम एरोत आठवाँ नंबर नू एरोत संगी बगरो मेन्ता उइजी पिंजका, जे कि एन्दरा मनो कालो संगी बगरो अदिन नीम कमेंट नना। आठवाँ नंबर नू मेन्ता उइजी पिंजका, जे कि एन्दरा मनो कालो इदी हिन्दी, अदिन कमेंट ननके संगी बगरो। आठवाँ नंबर नू रई नम्है मेन्ता उइजी पिंजका, जे कि आद एन्दरा मनो कालो, अदी गही हिन्दी एन्दरा मनो कालो, अदिन कमेंट नना, जे कि ई उइजी पिंजका नुम नम्है हने हिन्दी पता चलरआ लगी, है मला। तो मेन्ता उइजी पिंजका, जैसे कि एकासे तेंगकन, हने नता उइजी पिंजका यानी संबंधवाचक सर्वनाम, अन्नेम नीम तेंगा मेन्ता उइजी पिंजका यानी इदी गही हिन्दी एन्दरा मनो कालो। मेन्ता उइजी पिंजका यानी इदी गही हिन्दी एन्दरा मनो कालो, अदिन कमेंट नना की तेंगा। मेन्ता उइजी पिंजका यानी इदी गही हिन्दी एन्दरा मनो कालो संगी बगरो, अदिन कमेंट ननके। चले, सुषमा टोप्पो गही बरआ लगी प्रश्नवाचक सर्वनाम। और नेखा दिम संगी बगरो, मेन्ता उइजी पिंजका मने एन्दरा मनो कालो। तो आठवाँ नंबर नम्है मनो कालो मेन्ता उइजी पिंजका, इदी गही नम्है हिन्दी मनो कालो संगी बगरो प्रश्नवाचक सर्वनाम, है मला। इदी गही हिन्दी मनो कालो प्रश्नवाचक सर्वनाम। हिन्दी भी आंदे गे तेंगा हेरकदन संगी बगरो, एन्देरगे चाड़ रई, काहे कि नम्है सिलेबस नू रहत रई, संगे संगे हिन्दी हूँ बचना रहत रई, है मला। जैसे मान के चला, हिन्दी नू बचोर संगी बगरो, होले हिन्दी नू अगर मेंजिच्चा कि हिन्दी बगरो कमेंट नना की तेंगके तो हिन्दी नू सर्वनाम एवंदा प्रकार गही मनी। अदिन कमेंट नना की तेंगके। बिंदु लकड़ा प्रश्नवाचक मानिम। चले हिन्दी नू नम्है सर्वनाम एवंदा प्रकार गही मनी, एवंदा बरन गही मनी। प्रश्नवाचक। एंगा लग्गा लगी एंग्है जे बक रई आद निम्है गुसन ख़ोख़ा ख़ोख़ा काला लगी, निम्है ख़ोख़ा ख़ोख़ा कमेंट बरई, है मला। चले कमेंट ननके संगी बगरो, हिंदी नू जे सर्वनाम मनी आद एवंदा प्रकार गही मनी। हीरा मुनि बआ हेलरकी रई, सुषमा टोप्पो बआ लगी आठ प्रकार गही मनी। आठ टाइप। चले, नम्है हिंदी नू संगी बगरो, हिंदी नू सर्वनाम एवंदा प्रकार गही मनी, तो हिंदी नू मनी काली संगी बगरो, छे प्रकार गही मनी। एक बार नीम एरके होके पुथी, है मला, हिंदी नू सर्वनाम एवंदा प्रकार गही मनी, तो ईद मनी काली संगी बगरो, छे प्रकार गही मनी, है मला, छे प्रकार गही सर्वनाम मनी काली। आदिम नम्है कुँड़ुख़ नू एवंदा मनी काली, तो कुँड़ुख़ नू नम्है आठ प्रकार गही मनी, लेकिन हिंदी नू छे प्रकार गही मनी सर्वनाम, है मला, हिंदी नू छे प्रकार गही मनी। तो संगे संगे अदिन भी अख़ना रई, है मला। ममता टोप्पो जोहार। हाँ, रमेश उराँवस गे याद चिल बरचा, बाते के साथ दी। तो अदिन भी अख़ना रई नमा गे संगे संगे, है मला, हिंदिन भी। चले, अन्ने नू नमा गे एन्देर मनी काली, सेब्बा मनी काली अख़ना नू। चले, अन्नेम गुचा एरदत नाम, तीसरा नंबर एरदत संगी बगरो। रमेश उराँव बआ हेलरकदस मोदरकन केरकचकन, हाँ, मनी काली, है मला। मनी काली मल एरोर होले अन्ने। चले, तीसरा नंबर एरदत संगी बगरो, तीसरा नंबर एरदत नाम, कुँड़ुख़ नू गुनखी गही एवंदा गोटंग डाड़ा मनी संगी। कुँड़ुख़ नू गुनखी गही एवंदा गोटंग डाड़ा मनी, नाक, पंचे, सय, मूंद। तो कुँड़ुख़ नू गुनखी गही एवंदा गोटंग डाड़ा मनी संगी बगरो, अदिन कमेंट नना की तेंगा नीम, नाक, पंचे, सय, मूंद। तो डाड़ा मनी अदिन कमेंट नना, नाक, सय, मूंद। निम्है कमेंट एरा लगदन संगी बगरो, एकदम धीरे में केर में बरई, है मला। लग्गा लगी जितना एक्सपीरियंस रहचा, उर्मी मुंजरा केरा तनी तनी, डेली डेली रेगुलर क्लास मल मनी अदी चलते एकदम गत्ते गत्ते बरई, है मला। तो कम से कम स्पीड बरना चाहिए। कुँड़ुख़ नू गुनखी गही एवंदा गोटंग डाड़ा मनी। नाक, पंचे, सय, नाक गोटंग कमेंट बरआ लगी हेलरकदन, डी मूंद हूँ बरआ लगी हेलरकदन। तो कुँड़ुख़ नू गुनखी एवंदा गोटंग मनी संगी बगरो, तो इदिग नम्है मानिम उतारा मनो कालो संगी बगरो, नाक गोटंग मनी, यानी चार गो मनी संगी बगरो, है मला। कुँड़ुख़ नू गुनखी एवंदा मनी, तो चार गो मनी संगी बगरो। अब एन्द्रा एन्द्रा मनी संगी बगरो, अब अदिन भी अख़ा कला, है मला, चार गो मनी, लेकिन एन्द्रा एन्द्रा मनी, तो पहला नंबर नू नम्है मनी काली संगी बगरो, गुन गुनखी। एन्द्रा मनी काली, पहला नंबर नू नम्है मनी काली, नम्है गुनखी एवंदा मनी काली, चार गो मनी काली, नाक गो मनी काली, है मला। पहला मनी काली गुन गुनखी या गुणवाचक विशेषण, पता चलदी संगी बगरो। अन्नेम दूसरा नंबर नू नम्है मनी काली, दूसरा मनी काली संगी बगरो, जोक्खा गुनखी, जोक्खा गुनखी मनी काली, जे कि या कि जोक जोक पता चलदी संगी बगरो, जोक्खा गुनखी। जैसे मान के ले, ईक तूसा नू तनी कुना अम्मो रई, ई हनी खेस अबरी जुक्की मंजा, एन्ने ईद मंजा केरा नम्है जोक्खा गुनखी, यानी परिमाणवाचक विशेषण। अन्नेम तीसरा नंबर नू नाम एरोत संगी बगरो, तीसरा नंबर नू मनो कालो लेखा गुनखी, है मला। तीसरा नंबर नू एन्द्रा मनो कालो लेखा गुनखी, जे हिया इदिन बआ ओंगदत नाम संख्यावाचक विशेषण। जैसे एंग्है गुसन दू गो कलम रई, एंग्है गुसन चार गो घड़ी रई, एंग्है गुसन 200 रुपया ढिबा रई, एंग्है गुसन 5 लाख ढिबा रई, है मला, एन्ने मंजा केरा इदन ने। अब मंजा केरा इसन एरा, रमेश उराँव, गुन गुनखी, जोक्खा गुनखी, लेखा गुनखी, चुंगुल गुनखी। हाँ मानिम, अकय दव, एन्नेम कमेंट ननर संगी बगरो, है मला। अन्नेम चौथा नंबर नू मनो कालो नम्है चुंगुल गुनखी, रमेश उराँवस मानिम उतारा नंजस। तो अन्नेम नम्है मनो कालो चुगुल गुनखी, चुगुल गुनखी मनो कालो संगी बगरो एरा, चुगुल गुनखी ओन्टा चौथा नंबर भी मनो कालो, जे इया नम्है एन्द्रा पता चलदी, ये चलदी संकेतवाचक विशेषण पता चलदी, है मला, चुगुल गुनखी नू संकेत ख़क्खरई खाली। तो एन्नेम नम्है गुनखी, गुनखी यानी एन्द्रा मनी काली संगी बगरो, विशेषण मनी काली। इदिन भी अख़ना मनो, गुनखी मने एन्द्रा मनी काली, तो विशेषण मनी काली। अन्नेम चौथा नंबर एरदत संगी बगरो, चौथा नंबर एरदत नाम, नन्ना एवंदा किसिम गही मनी, नन्ना एवंदा किसिम गही मनी संगी बगरो, अदिन कमेंट नना की तेंगके, नन्ना एवंदा किसिम गही मनी, ओन्द, मून्द, एंड़, नाक। तो नन्ना एवंदा किसिम गही मनी, अदिन कमेंट नना की तेंगके संगी बगरो। नन्ना एवंदा किसिम गही मनी कमेंट ननके। रमेश उराँवस की एंड़ बरआ हेलरकी रई एरा हेलरकदन। सुषमा कुमारी 4 बरआ हेलरकी एरा हेलरकदन एन। 7, 4 नंबर गही 7। अलमोन कुजूर 7 बरआ लगी, सुषमा गही भी 2 बरआ हेलरकी एरा हेलरकदन। किरण 2। अच्छा संगी बगारो, निम्है स्पीड कमेंट एन्देरगे मला बरई, चाँड़े चाँड़े। तो गुचा, अब नम्है नन्ना, नन्ना मने एन्दरा मनी काली संगी बगारो, तो नन्ना मने मनी काली क्रिया, है मला। तो क्रिया एकासे का अख़ते रअदर, सकर्मक क्रिया, अकर्मक क्रिया, है मला। अब इदिन नाम हनी कुँड़ुख़ नू बअदत, नन्तु मलका नन्ना और नन्तु रऊ नन्ना। नन्तु मलका नन्ना यानी अकर्मक क्रिया और नन्तु रऊ नन्ना यानी सकर्मक क्रिया, है मला। है, इदा नन्तु मलका नन्ना और रऊ नन्ना, है मला। मानिम ओ अच्छा, इन्ना जम्मो तरा नेटवर्क प्रॉब्लम रई। पर एंग्है तरा बढ़िया नेटवर्क रई, एरा हेलरकदन एन। तो मानिम निम्है उतारा बरआ लगी एरा हेलरकदन संगी बगर। इदी ही मानिम उतारा मनो कालो संगी बगारो, C मनो कालो, 7 बरन गही मनी, है मला। नन्ना एवंदा किसिम गही मनी, तो ईद 7 बरन गही मनी संगी बगारो, दो प्रकार गही मनी, क्रिया दो प्रकार गही मनी, जे हिंदी नू भी मनी दुए गही मनी संगी बगारो, अकर्मक क्रिया, सकर्मक क्रिया। और कुँड़ुख़ नू मनी काली संगी बगारो, नन्तु मलका नन्ना यानी अकर्मक क्रिया, और नन्तु रऊ नन्ना यानी सकर्मक क्रिया, है मला। निंग्है तरा भी 5G network रई सर, एंग्है तरा ले हूँ लग्गा लगी। चले गुचा नाम अन्नेम एरदत संगी बगरो, पाँचवा नंबर मेन्ता एरदत नाम गुचा, पाँचवा नंबर एरदत नाम, पाँचवा नंबर नाम एरदत, दिलीप उराँव जोहार। पाँचवा नंबर एरदत, कुँड़ुख़ नू नन्ना गुनखी गही एवंदा डाँड़ा मनी तेंगा। कुँड़ुख़ नू नन्ना गुनखी गही एवंदा डाँड़ा मनी। ऑप्शन रई नाक, मून्द, पंचे, सै। यशोदा गही 100 बरआ हेलरकी रई। पाँचवा गही कमेंट ननके संगी बगरो, कुँड़ुख़ नू नन्ना गुनखी गही एवंदा डाँड़ा रई संगी बगरो, अदिन कमेंट नना की तेंगके नन्ना गुनखी गही। और नन्ना गुनखी माने एन्दरा मनी संगी बगरो, अदिन भी नीम कमेंट नना की तेंगके, इदी गही हिंदी कमेंट नना की तेंगके संगी बगरो, नन्ना माने एन्दरा मनी अदिन। 5 गही एरा हेलरकदन, नाक बरआ हेलरकी रई ढेर बग्गे संगी बगर गही। नीम कमेंट दिम मल नन्दर, अक्कुन एकासे तनी चाँड़े चाँड़े उतारा बरआ लगी एरा हेलरकदन एन। 4, मून्द, 4 बरआ हेलरकी रई एरा हेलरकदन एन। और नन्ना गुनखी मने रमेश उराँव बआ हेलरकदस और सुषमा कुमारी हूँ बआ हेलरकी रई। क्रिया विशेषण मानिम। तो नम्है क्रिया विशेषण मानिम कुँड़ुख़ नू नन्ना गुनखी मने एन्दरा मनी काली। तो क्रिया विशेषण मनी काली संगी, नम्है क्रिया विशेषण मनी काली नन्ना गुनखी यानी क्रिया विशेषण। क्रिया विशेषण गही एवंदा डाँड़ा रई संगी बगरो, तो इदी गही नम्है नाक गो डाँड़ा रई यानी चार गो डाँड़ा रई संगी बगरो। एरा ओन्द, एंड़, मून्द, नाक, इया भी कन्फ्यूजन मल्ला मना, कुँड़ुख़ गिनती याद नन्ना ले होना रई। एकासे मनी 10 तक ओन्द, एंड़, मून्द, नाक, पंचे, सोय, सय, अख, नाय, दोय। एकदम पूरा मेद्दो नू ओक्ताना ले होना रई संगी बगरो, है मला, और अख़ना कना रई पूरा। तो कुँड़ुख़ नू नन्ना गुनखी एवंदा बरन गही मनी, तो चार प्रकार गही मनी संगी बगरो, है मला। इद एवंदा प्रकार गही मनी, प्रकार गही, जे कि एन्दरा एन्दरा मनी संगी बगरो, अदिन नीम नीकिम कमेंट नना की तेंगके संगी बगरो, और पॉसिबल रई होले। डाटा खतम मंजा केरा सर, तो चाँड़े पाड़े मंडे ओनर की खंदरा कला, मकले खूब धरी बचा दो हन्नी पुथी नू, है मला। मके बगल ता सोरा करे कला, और असन आस एन्ने भी वीडियो गुट्ठी एरा हेलरकदस होते, टाइम पास नलदस होते, आसी करे कनेक्ट नना और फिर से वीडियो एरा, है मला, जुनून रहना चाहिए। और अक्कुन तेंगा चलदस संगी बगरो, नम्है ढेर बग्गे बिड़ना अंड़सिया केरकी रई, है मला। अद ढेर बग्गे बिड़ना अंड़सिया केरकी रई, ता अक्कुन नीम एन्देर ननके संगी बगरो, जोक खंदरना कने तनी सुना सन्नी ननके चिके, है मला। एन्देर ननके खंदरना तनी सुना जुक्की ननके चिके, एन्देर गे कहे केरा होरमर गुसन दिम, होरमर गुसन दिम नम्है दिन रात, यानी 24 घंटा दिम रात रई होरमर गुसन नू, है मला। अइय्यम नीकिम एन्देर बन्नर कना, साहेब बन्नर कना, तो अइय्यम नीकिम एन्देर रेजा कुली नन्ना बन्नर कना। एन्देर गे इय्यम नीम अगर अक्कुन निमा गे बेड़ा अड्डा जोखा नेट। मानिम नेड्डा, मानिम बरआ हेलरकी रई एरा हेलरकदन एन, तो एन्देर नन्नर संगी बगरो, अक्कुन तनी सुना खंदरना कम नना चाही, कम से कम। एन्ने बेरा संगी बगरो नेका जिम्मेदारी रात रई मला, नेका जिम्मेदारी रात रई, अबड़र गे अन्ने भी खंदरआ गे ओतना मल तुक्के अक्कुन है मला, नेका गे तनी टेंशन रात रई, करे अबरी एंगा बिड़ना ओथरना दिम रई, एग्जाम एंगा क्लियर नन्ना दिम रई, अबड़र गे बग्गे नींद गुट्ठी मल बरई। अबड़र नीम केतनो बअनर मा कि सेहत गही लिए 6-7 घंटा खंदरना रई, लेकिन अन्ने एन्दरा मा, जब एन्दरा जुनून चिल बरई मा, होले आद खंदरना गुट्ठी हुरमी खतम मनी काली, है मला। 12-1 बजी काली, माखा के बजते बजते आद हुरमी खतम मनी काली। तन्ने मा अक्कुन मुरुख बचना रई अक्कुन, है मला, इंटरेस्ट पूरा लगवाना चिअना रई, 100% चिअना रई अइय्या। एकासे मा बिड़ना क्लियर मनो, है मला, अन्ने। गुचा एरदन संगी बगरो, नम्है एन्दरा मंजा केरा, नाम नन्ना गुनखिन रहचकत, नन्ना गुनखी जे कि नीम ढेर बग्गे बेड़ा, अड्डा, जोक्खा, नेत्ता, जे कि नीम मानिम उतारा बरआ हेलरदन, बेड़ा तिंगु नन्ना गुनखी, फिर निम्है बरआ हेलरकी रई अड्डा तिंगु नन्ना गुनखी, फिर जोक्खा तिंगु नन्ना गुनखी, फिर नेड्डा तिंगु नन्ना गुनखी। मानिम उतारा बरआ लगी संगी बगरो जामुर गही, मानिम नीम अख़दर अकय दव कत्था। तो कुँड़ुख़ नू गुनखी गही एवंदा डाड़ा मनी, तो नाग गोटंग डाड़ा मनी संगी बगरो, चार गो डाड़ा मनी। है मला, छठा नंबर एरदत नाम, छठा नंबर रई, नन्तुद गही एवंदा छाव मनी तेंगा। नन्तुद गही एवंदा छाव मनी तेंगा, तो पाँच गो मनी, सोय गो मनी, 100 गो मनी, अख गो मनी। एवंदा मनी संगी बगरो, कमेंट ननके, पंचे, सोय, 100, अख। चले, और नन्तुद मने एन्दरा मनी संगी बगरो, अदी गही नीम हिन्दी भी कमेंट नना की तेंगके। नन्तुद मने एन्दरा मनी, अदिन भी नीम हिन्दी कमेंट नना की तेंगके। सुषमा टोप्पो गही सात गो बरआ लगी एरा हेलरकदन, 100। और नन्तुद मने एन्दरा मनी संगी बगरो, अदिन भी नीम कमेंट नना की तेंगके, नन्तुद मने एन्दरा मना काला हेलरकी रई अदिन। छठा गही C, Sushma कुमारी गही 100 बरआ लगी, जसोता गही भी 100 बरआ लगी, चंदा एक्का गही भी सात बरआ हेलरकी रई एरा हेलरकदन। और कमेंट नना संगी बगरो, और नन्तुद मने एन्दरा मनी काली अदिन भी कमेंट नना की तेंगके, नन्तुद मने अदी गही हिन्दी तेंगके, काहे कि एन घोखदन का ढेर आलर बुझरआ लगनर और ढेर बग्गे आलर मल हूँ बुझरआ लगनर होते हैं, मतलब कि नन्तुद मने एन्दरा मनी। जैसे अक्कुन पुनः पुनः नेकिम अगर कुँड़ुख़ बचोर मला अबड़र एन्दर नू अबड़र गे बुझरआ गे तनी सुना दिक्कत मनो, लेकिन कोई बात मला, होरमर गही डाउट क्लियर मनते कालो अक्कुन, है मला। कारक अलमोन कुजूर, कारक बअर कदस मानिम और सात गो डाड़ा मनी। संदीप उराँव, गुड इवनिंग। तो मानिम अकय दव संगी बगरो, निम्है जमुर गही मानिम उतारा बरआ हेलरकी रई संगी बगरो, है मला। तो नन्तुद गही एवंदा गोटंग डाड़ा मनी संगी बगरो। हाँ, यशोदा कच्छप ओन्टा मानिम उतारा नंजा और एन्नेम संगी बगरो का एन्नेम तो बअदन कि नीम एडवांस चीज अख़दर होले अदिन भी कमेंट नना चा। काहे कि एन गा जय बग्गे बआ ओंगदन से बआ ओंगदन दिम पोल्दन बअद अमरी काली, अख़ते हुए भी अमरी काली, लेकिन नीम मझी नू कमेंट नंदर चिदर होले अदिन भी एन संगे संगे बअदन चिदन। जैसे का हिन्दी नू एकासे का हिन्दी नू कारक एवंदा मनी तो आठ गो मनी, लेकिन कुँड़ुख़ नू एवंदा मनी तो सात गो मनी, है मला। कारक नम्है हिन्दी नू एवंदा मनी तो आठ गो मनी और कुँड़ुख़ नू एवंदा मनी तो कुँड़ुख़ नू मनी सात गो मनी संगी। मानिम यशोदा कच्छप मानिम बढ़िया कमेंट नंजा, है मला। जैसे कि एकासे नम्है हन्नी मनी मला, उइजी पिंजका अन्ने बेसे ईद भी तनी सुना डिफरेंट रई। तो कोई बात मला डिफरेंट रई, पहें नाम अक्कत केरकत इन्ना गही बात ते। चले गुचा, एन्दरा एकदा एकदा रई संगी बगरो, अदिन नाम एरदत संगी बगरो, है मला। पहला नंबर नू नम्है एन्दरा मनो कालो, कारक गही नामे एरदत, तो पहला नंबर नू नम्है एन्दरा मनो कालो, तो नीम कमेंट ननक तेंगा ओंगोर संगी बगरो नेके, होले कमेंट भी ननके चिके, और मा होले फिर एन गा बअदन बओन दिम चिओन पहकेन, पहें छोड़ा ईद नन्तुद, हाँ। नवल खाखा, नेवल खाखा, मानिम आठ हिन्दी नू, मानिम संदीप उराँव बअदस, हिन्दी नू आठ गो मनी काली और कुँड़ुख़ नू सात गो मनी काली। गुचा अन्नेम एरदत संगी बगरो, सातवाँ नंबर एरदत गुचा नाम, सातवाँ नंबर एरदत संगी बगरो, कुँड़ुख़ नू परिया एवंदा रूपे नू मनी, कुँड़ुख़ नू परिया एवंदा रूपे नू मनी, नाक, मुन्द, पंचे, अख। तो कुँड़ुख़ नू परिया एवंदा रूपे नू मनी संगी बगरो, अदिन कमेंट ननके तेंगके। कुँड़ुख़ नू परिया एवंदा रूपे नू मनी, नाक, मुन्द, पंचे, अख। तो मुन्द बरआ हेलरकी रई एरा हेलरकदन जमुर गही। और एकदा एकदा मनी काली संगी बगरो, या तो परिया मने एन्दरा मनी काली, अदिन भी कमेंट ननके तेंगके संगी बगरो। रमेश उराँव बअर कदस मुन्द गोटांग सुषमा कुमारी गही भी 7 गही मुन्द बरआ लगी मानिम। चंदा एक्का B, Kiran कुमारी गही 3 बरआ लगी मानिम। परिया मने काल, अलमोन कुजुर बअदस और डाँड़ा एवंदा मनी काली, तो मुन्द गोटांग मानिम केरका, राना और बरना। सुषमा कुमारी नना हेरकी रई, यशोदा गही भी बरआ लगी, राना, बरना, केरका, परिया, राना, बरना, केरका, परिया। मानिम, मानिम उतारा बरआ लगी संगी बगरो, संदीप उराँवस गही मुन्द बरआ लगी मानिम, कुँड़ुख़ नू परिया एवंदा रूपेन मनी संगी बगरो, तो ईद नम्है मुन्द प्रकार, मुन्द हनी बरन गही मनी संगी बगरो, तीन प्रकार गही मनी है मला। जेक निम्है जमुर गही मानिम उतारा बरआ लगी, बिमला कुमारी गही मानिम उतारा बरआ लगी, ईद नम्है मुन्द बरन गही मनी तीन प्रकार गही मनी है मला। राना परिया, बरना परिया, केरका परिया, है मला, तीन प्रकार गही मंजा केरा। नीम कमेंट नना की तेंगा संगी बगरो, नाम होरमर 2024 नू नौकरी ननोत। ईद एका परिया हिकी संगी बगरो, अदिन कमेंट नना की तेंगा। नाम होरमर 2024 नू नौकरी ननोत। ईद एका परिया हिकी संगी बगरो, अदिन कमेंट नना की तेंगके। हीरामुनी, राना, बरना, केरका। मानिम उतारा बरआ हेरकी रई। नाम 2024 नू नौकरी ननोत, नाम होरमर 2024 नू नौकरी ननोत, एका परिया हिकी, अदिन कमेंट नना की तेंगके। तो एरा हेरकदन सुषमा गही भी बरना, सुषमा टोप्पो गही भी बरना, यशोदा गही भी बरना परिया, चंदा गही भी बरना परिया बरआ लगी, B बरना परिया, बरना परिया, बरना परिया। जम्मुर गही मानिम उतारा बरआ लगी संगी बगरो, यानी जम्मुर बढ़िया से अख़दर और जम्मुर गही 2024 नू नौकरी नन्नर एंगा लग्गा हेरकी रई, तो अबड़ा के लिए ऑल the best, होरमर नौकरी ननके, मुरुख दव कुना बचआ है मला। प्रेमचंद उराँव, बरना परिया मानिम। तो नाम 2024 नू नौकरी ननोत एका परिया मनो कालो, तो ईद मनो कालो नम्है बरना परिया। हाँ, अलमोन कुजुरस मानिम उतारा नलस एरा ले वैसन, राना परिया चार गो मनी और केरका परिया भी चार गो मनी, पहें बरना परिया तीन गो मनी संगी बगरो। एरा लवा, एकदम दव कमेंट नंजका रअदस। राना परिया चार गो, केरका परिया चार गो, पहें बरना परिया यानी भविष्य काल एवंदा मनी संगी बगरो, तीन गो मनी। एकदम मानिम कमेंट नंजका रअदस संगी बगरो, इदिन नीम मेद्दो नू ओक्के कालके बरना परिया यानी भविष्य काल जे नम्है बरआ हेरकी रई, अदिक डाँड़ा एवंदा मनी, तो तीन गो मनी, मानिम एकदम। तो इदिन भी तनी सुना याद उइके संगी बगरो, कहे कि इया कन्फ्यूजन मल्ला बन्ना है मला। चले गुचा अन्ने मेदा संगी बगरो, कहावत गा नम्है जम्मुर गही एकदम फेवरेट संगी बगरो, इया नेखा हूँ गलत गुट्ठी गा मनो मल्ला। कुँड़ुख़ नू मुहावरन एन्देर बानर तेंगा। ओ, इसन तड़ी डेंजर मेंजकी रई। चले, कुँड़ुख़ नू मुहावरन एन्देर बानर संगी बगरो, अदिन कमेंट नना की तेंगके, बैतुर्रा, कत्थपंडी, कत्थसोर, कत्थखीरी। चले, आठवाँ नंबर कमेंट ननके संगी बगरो, कुँड़ुख़ नू मुहावरन एन्देर बानर, कमेंट नना की तेंगके, बैतुर्रा, कत्थपंडी, कत्थसोर, कत्थखीरी। चले, बैतुर्रा बरआ हेरकी रई, एरा हेरकदन जम्मुर गही 8 गही बरआ हेरकी रई, A बरआ हेरकी रई, है मला। कुँड़ुख़ नू मुहावरन एन्देर बानर, तो अदिन बानर संगी बगरो, निम्है जम्मुर गही मानिम उतारा बरआ लगी, बैतुर्रा, जे कि मानिम उतारा रई संगी बगरो, है मला। कुँड़ुख़ नू मुहावरन एन्देर बानर, तो बैतुर्रा बानर, जे कि निम्है मानिम उतारा बरआ लगी अकय दव। चले, और एकटी लालची नन्दत संगी बगरो नाम, और नीम और भी कमेंट नना की तेंगके संगी बगरो, का कुँड़ुख़ नू दिम कत्थपंडिन एन्दरा बानर संगी बगरो, कुँड़ुख़ नू दिम कत्थपंडी एन्दरन बानर, कमेंट नना की तेंगके, कुँड़ुख़ नू कत्थपंडी एन्दरन बानर। एन्ने तो मना सकी, मुहावरा एन्दरन बानर तो बैतुर्रन बानर, लेकिन कुँड़ुख़ नू कत्थपंडी एन्दरन बानर, एन्ने तो मना सकी। चले कमेंट नना की तेंगा तो, कुँड़ुख़ नू कत्थपंडी एन्दरन बानर से। सुषमा गही बरआ लगी साहित्य, साहित्य यशोदा कच्छप भी बरआ लगी, और नेकिम कमेंट ननके संगी बगरो, अलमोन कुजुरस गही भी साहित्य बरआ हेरकी रई एरा हेरकदन, और नेकिम यशोदा गही भी साहित्य, हीरामुनी उपन्यास, एकदम मुरुख दव, होरमर तंगआ तंगआ मेद्दो गही यूज नन्ना रई, है मला होरमर गही। ऐसा ला कि जे बआ हेरकनर आदिम सही रई, चलो लगवा जना तुक्का बल्ला हेरकदन तो साहित्य बरआ लगी, तो साहित्यम ठोका चिआ। चले, मुरुख बेस, कुँड़ुख़ नू एन्ने बगर मेंजा चिआ संगी बगरो का कत्थपंडी एन्दरन बानर, है मला। तो एमना साहित्यन बअनर, है मला, जे कि निम्है जम्मोर गही मानिम उतारा बरआ लगी, है मला। कुँड़ुख़ नू कत्थपंडी एन्दर बअनर, तो साहित्य बअनर, है मला। अन्नेम नाम तेंगा संगी बगरो, ई C number भी नाम तेंगा लवा, कुँड़ुख़ नू कत्थसोर एन्दरन बअनर। कत्थसोर एन्दरन बअनर, तंगआ बक नू बुझवाना गही चुट नना, एकदम बिंदास। चले, कुँड़ुख़ नू कत्थसोर एन्दरन बअनर संगी बगरो, अदिन कमेंट नना की चिहुट नना। चले, सुषमा गही बरआ लगी, परिभाषा बरआ लगी। कत्थडंडी कविता, मानिम। यशोदा कच्छप गही मानिम उतारा बरआ लगी, कत्थडंडी माने कविता। और कत्थसोर एन्दरन बअनर, तो सुषमा बआ लगी परिभाषा। और कमेंट ननके संगी बगरो, मैरी कुमारी परिभाषा उतारा बरआ हेलरकी रई। और कमेंट ननके कत्थसोर माने एन्दरा बअनर। परिभाषा, हीरामुनी बआ हेलरकी रई कविता। तो कोई बात मल्ला, है मला, होरमर गे ट्राई ननर, होरमर गे चिहुट ननर रई, है मला। तो कुँड़ुख़ नू कत्थसोर एन्दरन बअनर संगी बगरो, तो परिभाषन बअनर, है मला। कुँड़ुख़ नू कत्थसोर एन्दरन बअनर, तो परिभाषन बअनर, है मला। कविता तो कत्थडंडिन बअनर, है मला। कविता एन्दरन बअनर, कत्थडंडिन बअनर। अन्नेम नाम इसन एरा संगी बगरो, कत्थखीरी नाम एन्दरन बओत, कत्थखीरी, कत्थखीरी एन्दरन बओत ना। रमेश उराँव नेटवर्क प्रॉब्लम मना लगी एरा कदर रमेश उराँवस तरा। चले, कत्थखीरी एन्दरन बओत संगी बगरो, अदिन कमेंट नना की तेंगके। कत्थखीरी एन्दरन बओत कमेंट नना की तेंगके। नेकिम कहानी बआ हेलरकदर, लेकिन सुषमा गही एरा हेलरकदर लोक कहानियाँ बआ हेलरकी रई मानिम। चले कुछ कहानी। संदीप उराँव कमेंट मल नना ओंगर कदन, मंडी बिआ हेलरकी रई बआ हेलरकदस। कोई बात मल्ला, माने कमेंट नना हेलरकदर ने मंडी बितादर अबड़र मंडीम दव कुना बीतके, ने तो फिर वीडियो एरना चक्कर नू झोलरना गुट्ठी मल्ला काना, खाली कत्था नू बओत संगी बगरो, तो नाम इदिन लोक साहित्यन हूँ बआ ओंगदत। एद्दे यशोदा गही भी मानिम उतारा बरआ लगी एरा हेलरकदर, एकदम करेक्ट उतारा बरआ हेलरकी रई। कत्थखीरी एन्दरन बओत, तो लोक साहित्यन बओत संगी बगरो, नीम कहानी बओ चोर एन्नेम होले ईद गलत मनो कालो। काहे कि नम्है कत्थखीरी बअर की ऑप्शन नू चिच्चा और कत्थखीरी एन्दरन बअनर। तो कहानी रओ, लोक साहित्य रओ होले नीम कहानी लओ चोर, तो एन्ने कत्था मल्ला, इदिन एन्दर बअनर, लोक साहित्यन बअनर संगी बगरो, कत्थखीरी। है मला? तो कत्थखीरी बअनर नम्है लोक साहित्यन बअनर। तो इदिन लोक साहित्य भी नम्है ढेर बग्गे मनी संगी बगरो, जैसे लोक नम्है एन्ने भी मनो कालो का लोक साहित्य एन्दरा मल रई, एन्दरा हूँ दिमाग नू मल कोरचा। तो पहिले ते परंपरा के हिसाब से जे कहानी चलरते बरआ लगी, जे नेग नियम चलरते बरआ लगी, है मला संगी बगरो, इदिनुम लोक साहित्य बअनर, जे कि ओन्टा आलर गही बाचका करे मल मन्नुम बरआ लगी, ढेरे पहिले ते ढेरे बग्गे आलर गही बाचका ते मन्नुम बरआ लगी, चलरनुम बरआ लगी। जैसे नम्है डंडी पंडी इबड़ा धुरमी एन्दर मंजा केरा, लोक साहित्य नू चिलकाली इबड़ा, है मला, डंडी गुट्ठी। या तो खीरी गुट्ठी भी, जोक जोक खीरी गुट्ठी रई, अबड़त भी लोक साहित्य नू चिलकाली। जैसे बाचका रअनर आलर, है मला, पहिले ते पुरखर बाते बरअनर अदिन नाम लोक साहित्य बअदत। अन्नेम गुचा संगी बगरो मुन्द मेन्ता एरदत नाम इन्ना ता। इन्ना तो मुरुख तनी सुना एंगा भी दव लग्गा हेलरकी रई संगी बगरो, काहे कि हुरमी क्वेश्चनन एन्देर नना हेलरकदन एन, तिखड़ा तिखड़ा तेंगा हेलरकदन, तेंगा भी मुरुख दव लग्गा लगी, है मला, बचता गे, तेंगा गे। गुचा अन्नेम एरदत संगी बगरो नाम, 9वाँ नंबर एरदत संगी बगरो, 9वाँ नंबर, कुँड़ुख़ ख़ोंड़हा नू कुँड़ुख़ साहित्यन एन्देर बअनर। एरा संगी बगरो, नाम कत्था तो बातेम रहचकत और नम्है गुसन मेन्ता हूँ चिल बरचा। कुँड़ुख़ ख़ोंड़हा नू कुँड़ुख़ साहित्यन एन्देर बअनर संगी बगरो। कुँड़ुख़ कत्थखीरी, कुँड़ुख़ कत्थपंडी, कुँड़ुख़ कत्थडंडी, कुँड़ुख़ कत्थसोर। तो कुँड़ुख़ ख़ोंड़हा नू कुँड़ुख़ साहित्यन एन्देर बअनर संगी बगरो। कमेंट नना की तेंगके। साहित्यन एन्देर बअनर। 9 नंबर की ऑप्शन रई, कुँड़ुख़ कत्थखीरी, कुँड़ुख़ कत्थपंडी, कुँड़ुख़ कत्थडंडी, कुँड़ुख़ कत्थसोर। सुषमा गही बरआ लगी 9 गही B और निर्मल खाखा अदिक भी बरआ लगी। और कमेंट ननके संगी बगरो। और जैसी बात रई, इदिन नीम गलत ननम मल ननोर, मलदव उतारा ननम मल ननोर। एन्देरगे का अक्कुन इदियम नाम चर्चा नंजकत। कुँड़ुख़ ख़ोंड़हा नू कुँड़ुख़ लोक साहित्यन एन्देर बअनर, तो एन्देर बअनर संगी बगरो, तो एन अक्कुन खूब धरी निमन तेंगकन संगी बगरो, मुरुख धरी बुझवाना गही चिहुट नंजका रहचकन, का कुँड़ुख़ ख़ोंड़हा नू कुँड़ुख़ साहित्यन एन्देर बअनर, तो कुँड़ुख़ कत्थपंडी बअनर संगी बगरो, एन्देर बअनर कुँड़ुख़ कत्थपंडी, और अन्ने कुँड़ुख़ कत्थखीरी एन्देरन बअनर संगी बगरो, कुँड़ुख़ कत्थखीरी, तो नीम अक्कुनुम ईरकर का कुँड़ुख़ कत्थखीरी एन्देरन बअनर, तो लोक साहित्यन बअनर, अन्नेम कुँड़ुख़ कत्थडंडी एन्देरन बअनर, कुँड़ुख़ कत्थडंडी तो कवितन बअनर संगी बगरो, और कुँड़ुख़ कत्थसोर एन्देरन बअनर, कुँड़ुख़ कत्थसोर तो इदिन परिभाषन बअनर। है मला, अक्कुनुम नाम इया चर्चा नंजका रहचकत, जे कि चारो टॉपिक नमा गे बढ़िया से समझ नू बरआ लगी, नम्है मेद्दोन कोरचा केरकी रई। तो एकासे न इद्दो मुरुख से मला। अन्नेम नाम गुचा एरदत संगी बगरो, 10वाँ नंबर एरदत, 10वाँ नंबर एरदत संगी बगरो गुचा, 10वाँ नंबर रई, कुँड़ुख़ नू लीला एन्देरन बअनर अदिन हिन्दी नू तेंगा। कुँड़ुख़ नू लीला बअनर अदिन हिन्दी नू तेंगा एन्देर बअनर। मुरुख से बारी, कुँड़ुख़ नू लीला बअनर अदिन हिन्दी नू एन्देर बअनर तेंगा। तो कहानी बअनर, उपन्यास बअनर, नाटक बअनर, निबंध बअनर, एन्देर बअनर संगी बगरो, कमेंट नना की तेंगके। कुँड़ुख़ नू लीला बअनर अदिन हिन्दी नू एन्देर बअनर तेंगना रई संगी बगरो। कुँड़ुख़ नू लीला बअनर अदिन हिन्दी नू एन्देर बअनर। कहानी, उपन्यास, नाटक, निबंध। तो एरा हेलरकदन यशोदा की नाटक, सुषमा टोप्पो की भी नाटक बरआ हेलरकी रई, मैरे की भी C बरआ हेलरकी रई नाटक। तो मान जामुन की एरा हेलरकदन नाटक बरआ हेलरकी रई, लीला बअनर अदिन एन्देर बअनर, नाटक बअनर संगी बगरो, है मला। मानिम जामुर गही मानिम उतारा बरआ हेलरकी संगी बगरो, नाटक बअनर, है मला। गुचा अन्नेम एरदत संगी बगरो, मुन्दा एरदत गुचा, मुन्दा एरदत नाम कुँड़ुख़र पंचायतन एन्देर बअनर, तेंगा संगी बगरो, कुँड़ुख़र पंचायतन एन्देर बअनर, भुइँहारी, पंचोरा, ख़ोंड़हा, पड़हा। एन्देर बअनर संगी बगरो, कमेंट नना की निमा गे तेंगना रई कि कुँड़ुख़र पंचायतन एन्देर बअनर। कमेंट नना की तेंगा। जामुर कमेंट ननके संगी बगरो, 11 की B बरआ हेलरकी रई एरा हेलरकदन एन। तो अकय दव ढेर बग्गे संगी बगर गही मानिम उतारा बरआ हेलरकी रई, कुँड़ुख़र पंचायतन एन्देर बअनर संगी बगरो, तो कुँड़ुख़र पंचायतन पंचोरा बअनर, जे कि निम्है ढेर बग्गे संगी बगर गही मानिम उतारा बरआ लगी। है मला, कुँड़ुख़र पंचायतन एन्देर बअनर, तो पंचोरा बअनर संगी बगरो, है मला। चले संगी बगरो, ओन्टा एंग्है मेद्दो नू मेन्ता बरआ हेलरकी रई का निम्है करे मेन्ता, मेन्दल नोदन, एकासे का नाम एरा हेलरकदत संगी बगरो, नाम अक्कुन 30 गो रअदत। 30 गो नू नीम अक्कुन जामुर कमेंट नना की तेंगके संगी बगरो, का ने ने कुँड़ुख़ कछनखरआ अख़दर, अबड़र यस नू कमेंट ननके, और ने ने बलदर, अबड़र नो नू कमेंट ननके संगी बगरो। ने ने कुँड़ुख़ कछनखरआ अख़दर, अबड़र यस नू कमेंट नना तो, और ने ने बलदर, अबड़र नो नू कमेंट नना। एरदन नम्है ख़ोंड़हन बछाबआ गे एवंदा आलर रअदर नीम। अख़दर के और ने ने बलदर अबड़र नो नू कमेंट ननके। चलो चाँड़े चाँड़े कमेंट नना, गिनती नलदन, एक, दो, तीन झन अख़दर नीम। पाँच, स्पीड कमेंट नना संगी बगरो, एन गिना पोल्लोन बग्गे स्पीड कमेंट नना नीम, ने ने कुँड़ुख़ कछनखरआ अख़दर। अमित उराँव बलदस। ओन्टा झना, अक्कुन जता बलना कमेंट बरचकी रई और ने बलदर कमेंट ननके। यशोदा कच्छप अख़आ हेलरकर मानिम दव कत्था। एन्दा, ST राज लातेहार। कछनखरआ अख़दस मानिम दव कत्था, एंग्है संगेस दिम अख़दस मानिम। तो कुँड़ुख़ कछनखरआ अख़ना संगी बगरो, एकासे का नम्है पुरखर बाचकानर संगी बगरो, का एखा कोड़ा नू नठबाना रई, होले एन्देर बअनर का कोड़ेम रअदन, मतलब एन्देरगे मेना हेलरकदन संगी बगरो, नम्है पुरखर गही कत्था एकटी याद चिल बरचा मेद्दो नू, एन्देरगे का नाम ख़ोंड़हा ईरकन मला, और इसन पड़हा ईरकन हने एकटी मेद्दो नू याद चिल बरचा, का जैसे ने, जैसे एकासे बाचकन मा, कुँड़ुख़र नम्है बाचकन, पुरखर बाचकन मला, कि एका ख़ोंड़हा नुम नटबाना रई, होले अबड़र गही कत्थन नटबआ चिआ, ख़ोंड़हा तान तानिम मोधरओ कालो, है मला। आद तान तानिम मोधरओ कालो, एन्ने बाचका रअनर, अदी कत्थम याद बरचा हने कटी एन एन्ने मेन्ता मेंजकन लोचकन का कुँड़ुख़ ने ने कछनखरआ अख़दर, ने ने कछनखरआ अख़दर, ने ने बलदर, अदिन मेंजकन चिकन, है मला। तो कुँड़ुख़ कछनखरना संगी बगरो, जम्मोर गे कुँड़ुख़ कछनखरना रई, कुँड़ुख़ कछनखरआ मा कछनखरओ होले नम्है एकासे ख़ोंड़हा परदो, एकासे हनी मनो, बअर की एन ई कत्थन मेंजका रहचकन, है मला। हमने कि मेनोर की मास्टर्स गे एन्देर मंजा केरा कि कुँड़ुख़ ने ने कछनखरआ अख़दर आ कत्थन मेनर कदर, लेकिन अन्ने कोई बात मल्ला, एंगा ई पुरखर गही एकटी कत्था याद चिल बरचा, हनेम एन मेंजकन का ने ने कुँड़ुख़ कछनखरआ अख़दर। नी तो अक्कुन जादे बग्गे दे एन्देर मना लगी मला, नम्है पढ़ुअर नू एरा के ख़क्खरआ लगी, का एकटी केरा राँची गही हवा पानी लग्गिया केरा, उसके बाद एड़पा तरा बरचर, का हुआ, ठीक ठाक है ना, एन्ने बअना स्टार्ट नन्ना चिरा। एन्देर मंजा हुरमी कोड़ेम रई का मला, एन्ने बअना भुलरनर कनर है मला। तो एन्ने कत्था रई। यशोदा कच्छप रोपा डोभा मना हेलरकी रई, एम्है तरा बआ हेलरकी रई मानिम। तो जम्मोर तरा अक्कुन इदिम मना हेलरकी रई, है मला, रोपा डोभा चक्कर नू इसन अक्कुन यानी लाइव क्लास हूँ मल मना लगिया इन्ना, ढेरे उल्लन ते लाइव क्लास मना लगी एकासे अम्बा, और एका उल्लम तो बदाली हूँ मुर्रा चाड़ा हेलरी होले हूँ क्लास मल मनी, है मला। चले, गुचा संगी बगरो, इदिम याद बरचकी चा हने कटी ई कत्था मेंजका रहचकन। अब नीम तेंगके संगी बगरो, तो जैसी बात रई, मतलब तनी सीधा सीधा कछनखरोत मा होले बग्गे दिम मेद्दोन कोड़ो। अदी चलते एन कभी कभी सीधा सीधा बअदन चिदन, जैसे हवा पानी लग्गी कली। जैसी बात रई, का नीम एरोर संगी बगरो, या तो एन बग्गे एरदन भी है मला, कि जब भी एन राँची कादन और एका भी एंग्है संगेर गुसन रुकदन गुट्ठी कादन गलती सले, तो अबड़न एरदन कि होरमर कुँड़ुख़र रअनर, ओन्टा रूम नू तीन चार गो दिम रहतर रअनर, लेकिन होरमर असन अबड़र हिन्दी कछनखरनर। जैसे एबड़र पतो मा चलनर कि कुँड़ुख़र हकनर का एन्दरर हकनर से, है मला। तो अदी के चलते नुम एन बअदन का एसकान भी रअदर कुँड़ुख़ कछनखरआ। कुँड़ुख़ कछनखरका ते नमन आलर का नम्है कपड़े नू थोड़े लिखचका रई, हैं? का नम्है कपड़े नू थोड़े लिखचका रई कि ईस कुँड़ुख़स हकदस। कछनखरना है ना नमा, तो होरमर अख़नर कन्ने करी इन लोग, हाँ, आदिवासी है, इन लोग कुँड़ुख़ है। तो इसीलिए कुँड़ुख़ कछनखरना रई, ईद चाड़ रई, होरमर गे सिखरआ कला कुँड़ुख़ होरमर। और अक्कुन तो और चाड़ मंजा केरा का कुँड़ुख़ नू तोलोंग सिक्की भी संगे संगे सिखरना मनो संगी बगरो। अगर नीम मास्टर बना बेद्दर होले तोलोंग सिक्की भी सिखरना मनो। जे कि एरोर होले अक्कुन ईद एन्दरा हकी एन्ने बअर की कमेंट ननोन होले बहुत सा आलर बओर कि एन्दरा हकी सर, ईद तो यू लेखा एथरआ लगी सर, यू लेखा। पहें ईद एन्दरा हकी, यू मल्ली। ईद नम्है कुँड़ुख़ नू एरोर मला तोलोंग सिक्की नू होले ईद हकी नम्है पा हकी, है मला। एन्दरा हकी, पा हकी। तो एन्नेम नम्है तोलोंग सिक्की कछनखरना मनो, ईद मंजा केरा पा, ईद मंजा केरा फा, ईद मंजा केरा बा, ईद मंजा केरा फा, एन्ने नम्है डेंजर हनी उर्दू जैसन मनी, है मला। तो इदिन अख़ना मनो। और नम्है एकासे हिन्दी नू का से स्टार्ट मनी, लेकिन कुँड़ुख़ नू पा ते स्टार्ट मनी। पा से पपला, फा से फसरी, एन्ने स्टार्ट मनी, है मला। तो एन्ने अख़ना रई, नेका गे मास्टर बनो, अबड़ा गे तोलोंग सिक्की अख़ना चाड़ मनो कालो, है मला। अन्नेम गुचा एरदत संगी बगरो, मुन्दा एरदत गुचा नाम। अब जैसे मान के चलो एरा संगी बगरो, अब इसन ओन्टा पड़हा नम्है टॉपिक चिल बचा एरा हेलरकदन पड़हा, जे कि नम्है पुरखर गही पहले ईद पड़हा तेम चलरआ लगी संगी बगरो जामोर गही। तो पड़हा चलबआ गे जे मून्द गोटंग आलर मन्नर, जे मेन मन्नर संगी बगरो, तो अबड़र ने ने मन्नर अदिन नीम कमेंट नना की तेंगना गही चिहुट नना संगी बगरो। एकाम भी पड़हन चलबआ गे मून्द गो आलर रअनर जे कि इम्पोर्टेंट रअनर। उइसे तो नीम ढेरे बग्गे चार पाँच गो रअनर रअनर, लेकिन मून्द गो आलर गही नीम कमेंट नना की तेंगा ने ने मन्नर नम्है पड़हन चलबआ गे। तो पड़हा एकासे बनी तो गाँव गाँव मिलार की, पद्दा पद्दा मिलार की पड़हा गही निर्माण मनी। का एका पड़हा नू एवंदा गो पद्दा रअतरी, अवंदा गो हनी पड़हा बने के लिए। एकासे का ओन्टा गुसन मान के चला पाँच गो पद्दा रई तो आद पाँच पड़हा मंजा केरा, एसकान सात गो पद्दा रई तो सात पड़हा, एसकान नौ गो पद्दा रई तो नौ पड़हा, एसकान 15 गो पद्दा रई तो 15 पड़हा एन्ने मनी काली। तो पड़हन चलबआ गे मतलब मून्द गो आलर रअनर, आद ने ने रअनर मेन संगी बगरो अदिन कमेंट नना की तेंगके तो। मून्द गो आलर रअनर नम्है पड़हन चलबआ गे ने ने अदिन कमेंट नना की तेंगके निकी। मून्द गो आलर रअनर जे ने ने अदिन कमेंट नना की तेंगके नम्है पड़हन चलबआ गे। पढ़ाबेल कोटवार और पढ़ाबेल कोटवार और एन्देर मन्ना कमेंट नना संगी बगरो। और नेकिम, मतलब मान के चल नेकिम पढ़ाबेल, ओन्टा कमेंट नंजर, नेकिम, फिर ओन्टा जेन मेना बेद्दालदन आद मल बरआ लगी संगी बगरो, अदी चलते नीम अक्कुन और कमेंट नना और नीम परेशान मना है मला। चले, तो पढ़ान चलो आगे नम्है मुन्द गोटंग आलर मन्ना संगी बगरो। चले, जेन एन्दरा मेना लक्कन आद गा मलम बरचा संगी बगरो, एकासे का ओन्टा मंदस बेल, पढ़ाबेल, है मला। फिर ओन्टा एन्दरा मंदस, फिर मंदस संगी बगरो दीवान, जे नीम दीवान ने हूँ बअम मा हेलरकदर संगी बगरो, है मला। पढ़ाबेल, दीवान, कोटवार। फिर उसके बाद नीम पाहन, महतो, पुजार गुट्ठी, फिर अइय्या नीम जोड़ा सकदर, पनभरवा गुट्ठी एन्ने है मला, एन्ने नीम अइय्या जोड़ा ओंगदर। तो इबड़र मुन्द गोटंग जे इम्पोर्टेंट यानी कोहाँ रात रअनर। गुचान नीम एरदत संगी बगरो, 12 नंबर एरदत नाम, 12 नंबर एरदत नाम, पीसी बेकस गही कत्थायन पुथी हिके। पीसी बेकस गही कत्थायन पुथी एन्दरा हिके संगी बगरो, अदिन कमेंट नना की तेंगके, कुँड़ुख़ कत्थबिल्ली, कुँड़ुख़ ग्रामर, चुरकी डहरे, कुँड़ुख़ कत्थायन। पीसी बेकस गही कत्थायन पुथी हिके, एकदा देखी संगी बगरो। कुँड़ुख़ कत्थबिल्ली, कुँड़ुख़ ग्रामर, चुरकी डहरे, कुँड़ुख़ कत्थायन। प्रदीप उराँवस की 12 की D बरआ लगी एरा हेलरकदन, सुषमा 12 की A बरआ लगी, कुँड़ुख़ कत्थबिल्ली 1978, जे कि मानिम उतारा नना हेलरकी यशोदा कच्छप, है मला। पीसी बेकस गही कत्थायन पुथी हिके। तो एकदा हिके संगी बगरो, जामोर कमेंट नना, नाम 30 गो प्लस आलर रअदर और ओन्टा दुगो खाली गिनचका चुनचका आलर गही बरई। कुँड़ुख़ कत्थबिल्ली 1978 ईस्वी चान नू बेड़रा। मानिम सुषमा टोप्पो गे भी A बरआ लगी। चले संगी बगरो, मानिम निम्है उतारा बरआ लगी। पहले नीम तनी तनी स्पीड कमेंट ननके संगी बगरो, ताकि और मजा बरओ पढ़ा बचा गे, है मला। तो गुचा अब नाम एरा हेलरकदत का पीसी बेकसिन एरा हेलरकदत, तो पीसी बेकस गही जीवनी गही पैत नू तनी तनी नाम अख़दत कदत, अख़ना गही चिहुट नन्दत। तो पीसी बेकस गही कुन्दुरना संगी बगरो मंजकी रहचा ईस गही 1924 ईस्वी चान नू, ईस गही कुन्दुरना एका ईस्वी चान नू मंजकी रहचा, तो मेद्दोन उइके ले होके, रट्टा लगवा के ले होके, काहे कि ये JSSC CGL गही टॉपिक नू रई, है मला। पीसी बेकस गही कुन्दुरना, हाँ, कुँड़ुख़ परकला और कुँड़ुख़ दर्शन 1998 ईस्वी चान नू पीसी बेकस गही बिड़रा। मानिम कत्था, तो कुन्दुरना मंजा संगी बगरो 1924 ईस्वी चान नू। एका जिला नू संगी बगरो, तो राँची जिला ता दिम ईस नम्है आलस रहचस, है मला। एका जिला ता रहचस, तो राँची जिला ता दिम रहचस संगी बगरो। ईस गही टुड़का कत्थायन पुथी हिके संगी बगरो, कुँड़ुख़ कत्थबिल्ली, है मला। ईस गही टुड़का एन्दरा हिके, कुँड़ुख़ कत्थबिल्ली हिके संगी बगरो। और अन्नेम तेंगदन चिअदन संगी बगरो, ईस गही मुंजुरना एका ईस्वी चान मंजा, तो ईस गही मुंजुरना मंजा संगी बगरो, 2011 ईस्वी चान नू। ई साहेबस गही मुंजुरना ईस्वी चान मंजा, तो 2011 ईस्वी चान नू, है मला। आसा नू तंग्है हनी एड़पा रहचा, अइय्यम मुंजरस केरस राँची नू, बेक बअर की जोरिया चोलना कॉलोनी राँची, हाँ, अद्दी पद्दा आस गही मंजकी रहचा असन, है मला। और ईसी गही जे हनी कॉलोनी रई अदिन बेक गही एन्ने भी नामे करे अख़नर, है मला। और कुँड़ुख़ अक्कुन एकासे का यशोदा कच्छप हनी कमेंट नंजकिम रहचा, कुँड़ुख़ दर्शन अरा कुँड़ुख़ परकला 1998 ईस्वी चान नू ईस गही हनी मंजा बेड़रा, है मला। अक्कुन कमेंट बरचकिम रहचा मानिम। तो ई पीसी बेकस गही जे जीवनी रई आद नम्है बचना रई संगी बगरो JSSC CGL नू, तो नीम याद उइके ले होके ईस गही कुन्दुरना 1924 ईस्वी चान नू, मुंजुरना यशोदा कच्छप कमेंट नना लगी 1911 ईस्वी चान नू, एड़पा एसका रहचा, तो राँची रहचा, एन्देर पुथी टुड़का रहचा, तो कुँड़ुख़ कत्थबिल्ली पुथी टुड़का रहचा संगी बगरो, यानी इदिन रहा कि व्याकरण पुथी, है मला। तो ई बग्गे याद उइके, फिर उसके बाद अख़ोर कलोर हुरमी। अन्नेम गुचा एरदत संगी बगरो, मुन्दा एरदत गुचा। अन्नेम नाम 13 नंबर एरदत संगी बगरो, एग्नेस कुजूरस गही टुड़का पुथी हिके। इग्नेस कुजूरस गही टूड़का पुथी एन्दरा हिकी संगी बगरो, अदिन कमेंट ननर की तेंगके। और नम्है बग्गे मेन्ता मल्ला संगी बगरो, एरा हेलरकदन इसन एन, और कम से कम नम्है 17 गो मेन्ता रई। इदिन एरोत और नम्है इन्ना ता 1 घंटा मनो कालो संगी बगरो, क्लास भी मुंजोत कालो। होरमर गे कीड़ा हूँ लग्गा लगी होते, निमा गे एरा हेलरकदन, कमेंट नीम बग्गे स्पीड नू मल नना हेलरकदर। चले 13 नंबर नम्है रई, इग्नेस कुजूरस गही टूड़का पुथी हिके संगी बगरो, एकदा हिके अदिन कमेंट नना की तेंगा। नम्है एड़पा सिंदरी एन्ने अलता खल्ली अयंग। तो यशोदा कच्छप मानिम उतारा नना लगी, एन्ने अलन्ता एका ईस्वी चान बीड़रा, तो 1962 ईस्वी चान नू बीड़रा, है मला। तो इग्नेस कुजूरस गही टूड़का पुथी हिकी संगी बगरो, एन्दरा हिकी, एन्ने अलन्ता पुथी हिकी, है मला। इग्नेस कुजूरस गही टूड़का पुथी एन्दरा हिकी, एन्ने अलन्ता पुथी हिकी, और ईद एका ईस्वी चान बीड़रा संगी बगरो, तो 1962 ईस्वी चान नू बीड़रा, है मला। एन्ने अलन्ता पुथी नू एवंदा गोटंग टीप रई संगी बगरो, तो इया पाँच गोटंग टीप रई, है मला। अंजेला एका पुथी ता टीप हिकी, तो एन्ने अलन्ता पुथी ता दिम टीप हिकी, है मला। इया पाँच गो टीप रई, जे पाँचो टीप इम्पोर्टेंट रई, और अदिगही नामे तक मिनी ची संगी बगरो, कोई पाँच गो टीप नू ओन्टा टीप एन्ने बओ चिसन, घाघरिन ता जुगियस, घाघरिन ता जुगियस एका पुथी ता टीप हिकी, तो आ बाकी भी तेंगना मनो कालो संगी बगरो, का ईद एका पुथी ता टीप हिकी, तो ईद एन्ने अलन्ता पुथी ता टीप हिकी। ईद ने टूड़चकी रई, तो इग्नेस कुजूरस, एका ईस्वी चान नू, तो 1962 ईस्वी चान नू। एन्ने एकदम पूरा जड़ ते एकदम अख़ना मनो, है मला। अन्नेम नाम गुचा एरदत संगी बगरो, पहला नंबर रई, इदिन भी एकटी नाम एरदत ले होदत संगी बगरो, नम्है एड़पा। तो नम्है एड़पा एन्देर पुथी हिकी संगी बगरो, तो ईद हिकी उपन्यास पुथी, एन्देर पुथी हिकी, उपन्यास पुथी हिकी संगी बगरो। अगर इदिन मेंजेचा कि इदिन ने टूड़चा संगी बगरो, तो जस्टिन कुमार एक्कस। ने टूड़चा, तो जस्टिन कुमार एक्कस। एका ईस्वी चान नू संगी बगरो, तो 1987 ईस्वी चान नू। एका ईस्वी चान नू, 1987 ईस्वी चान नू, है मला। अन्नेम नाम एरदत संगी बगरो, मुन्दा नू एरदत, B number नू एरदत, सिंदरी पुथी, सिंदरी पुथी एन्देर पुथी हिकी संगी बगरो, कमेंट नना की तेंगके तो एकदम चाँड़े। सिंदरी एन्देर पुथी हिकी, इदिन कमेंट नना की तेंगके, उपन्यास पुथी हिकी, नाटक पुथी हिकी, कविता पुथी, कथडंडी पुथी हिकी, एन्देर पुथी हिकी। प्रदीप उराँव 1995 ते बआ हेलरकदस, मानिम अकय दव कत्था। तो सिंदरी उपन्यास पुथी हिकी, है मला, एन्देर पुथी हिकी, उपन्यास पुथी हिकी। अभी सिंदरी पुथी ने टूड़चा, तो डॉक्टर नारायण भक्तस टूड़चा संगी बगरो, ने टूड़चा, तो डॉक्टर नारायण भक्तस टूड़चस इदिन, है मला। एका ईस्वी चान नू, तो अक्कुन कमेंट भी बरचकी रहचा, मानिम अकय दव, 1995 ईस्वी चान नू, एका ईस्वी चान नू, 1995 ईस्वी चान नू ईद बीड़रा, है मला। मानिम अकय दव कत्था। अन्नेम नाम एरदत संगी बगरो, D number रई नम्है, अब मंजा केरा खल्ली अयंग, खल्ली अयंग पुथी संगी बगरो, ने टूड़चकी रई, तो खल्ली अयंग पुथी नम्है टूड़चकादस संगी बगरो, इदिन ने टूड़चकी रई, इदिन टूड़चकादस इंद्रजीत उराँवस संगी बगरो। ईद एन्देर पुथी हिकी, तो लीला, नाटक पुथी हिकी, है मला। ईद एन्देर पुथी हिकी, तो लीला, यानी नाटक पुथी हिकी। यशोदा कच्छप गही 1978 बरआ लगी, जे कि मानिम उतारा रई, एका ईस्वी चान बीड़रा, तो 1978 ईस्वी चान नू ईद बीड़रा, है मला। एका ईस्वी चान नू बीड़रा, तो 1978 ईस्वी चान नू बरचा। मानिम, जमुर गही निम्है मानिम उतारा बरआ लगी, अकय दव। अन्नेम नाम मुन्द एरदत संगी बगरो गुचा, अन्नेम मुन्द एरदत नाम 14 नंबर एरदत संगी बगरो, 14 नंबर नम्है मेन्ता रई, एकदम मुरुक बेस उतारा बरआ लगी निम्है संगी बगरो, एरा हेलरकदन जमुर गही, मुरुक दव चिहुट नंजका रअदर। अन्नेम एरदत नाम 14 नंबर, मुन्ता पूँप झुम्पा एन्देर पुथी हिकी तेंगा। मुन्ता पूँप झुम्पा एन्देर पुथी हिकी, कत्थायन हिकी, कत्थडंडी हिकी, कत्थटूड़ हिकी, का कत्थखीरी हिकी संगी बगरो। कमेंट नना की तेंगा, मुन्ता पूँप झुम्पा एन्देर पुथी हिकी, कमेंट नना की तेंगा। सुषमा कुमारी गही कत्थडंडी बरआ लगी, एरा हेलरकदन एन। 14 गही B 1950 ईस्वी चान, मानिम उतारा बरआ लगी, एरा हेलरकदन प्रदीप उराँवस गही 1950 ईस्वी चान नू बीड़रा। और नेवल खाखा मानिम उतारा नना लगी दौले कुजूर, जे कि आस टूड़का रअदस, है मला। सुषमा टोप्पो गही मानिम उतारा बरआ लगी कत्थडंडी, टूड़ुस गही नामे रई दौले कुजूर। मानिम एन्नेम एडवांस कमेंट ननर संगी बगरो, है मला। एन A मेन्दन और निमा गे B, C, D पूरा Z तक तेंगना रई। अकय दव कत्था संगी बगरो। तो मुन्ता पूँप झुम्पा एन्देर पुथी हिकी, तो ईद हिकी कत्थडंडी पुथी हिकी संगी बगरो। एका ईस्वी चान नू बिड़रा, तो 1950 ईस्वी चान नू। ने टूड़िया संगी बगरो, तो दौले कुजूरस टूड़िया। सही मला, अकय दव कत्था। अन्नेम एरदत संगी बगरो, मुन्दा एरदत नाम गुचा, 15 नंबर एरदत, धुमकुड़िया अतखा ने ओथरआ लगिया। 15 नंबर नम्है मेन्ता रई, धुमकुड़िया अतखा ने ओथरआ लगिया संगी बगरो, अदिन कमेंट नना की तेंगा। ऑप्शन रई डॉक्टर नारायण उराँव, डॉक्टर निर्मल मिंज, डॉक्टर हरि उराँव और आह्लाद तिर्की। तो 15 नंबर गही मानिम उतारा एन्देर मनो कालो अदिन कमेंट नना संगी बगरो। यशोदा कच्छप एमबी मुंजरा केरा। इन्ना लाइव क्लास ओन्दरकर नू निमा होरमर गही एमबी दिम मुंजरा काला लगी। जमोर गही 1950 ईस्वी चान मानिम। चले, धुमकुड़िया अतखा ने ओथरआ लगिया संगी बगरो, अदिन कमेंट नना की तेंगके नीम जमोर। 15 D 1950। हाँ, मानिम नू हनी मतलब ओरे मंजा। चले, धुमकुड़िया अतखा ने ओथरआ लगिया अदिन कमेंट नना की तेंगना रई। ने ओथरआ लगिया अदिन कमेंट ननम हेलरकदर नीम, अदी ती आगे कमेंट नना हेलरकदर, बड़ी डेंजर कत्था रई। अदी ती आगे कमेंट नन्दर, मतलब दव कत्था दिम रई है मला, मतलब अदी ती नीम आगे अख़आ हेलरकदर और आगे कमेंट नन्दर है मला। चल, ने ओथरआ लगिया B, B बरआ लगी, नेखा दिम D बरआ लगी, अदिन ती एन कंफर्म मेना गे एन बार बार मेना हेलरकदन है मला। चले, नेखा दिम B बरआ लगी, नेखा दिम D बरआ लगी, अदी चलते एन मेना हेलरकदन है मला। 1950 ईस्वी चान नू मानिम। चले, तो ईद 1950 ईस्वी चान तेम उरना, मतलब उरखना गुट्ठी ओरे मंजकी रई है मला। तो ने ओथरआ लगिया संगी बगरो, तो आह्लाद तिर्कीस ओथरआ लगियस है मला। धुमकुड़िया जे हनी रहचा अतखा ने ओथरआ लगिया, तो आह्लाद तिर्कीस। इदिक मानिम उतारा मनो कालो संगी बगरो, D मनो कालो है मला। मानिम उतारा एन्देर मनो कालो, D मनो कालो संगी बगरो है मला। चले, और आह्लाद तिर्कीस गही संगी बगरो, पद्दा मनी काली संगी बगरो, सेरेंगहातु लोहरदगा, है मला। कांके ती उरखा लगिया, मानिम अकय दव कत्था, नेवाल खाखा, मानिम, तो कांके ती उरखा लगिया ईद, और आस गद्दी पद्दा एसकर मनी काली संगी बगरो, तो सेरेंगहातु मनी काली, और जिला लोहरदगा मनी काली, है मला। और अइय्यम ईस एका ईस्वी चान नू कुन्दरस, तो 1917 ईस्वी चान नू कुन्दरस संगी बगरो, है मला। तो मानिम अकय दव कत्था नीम जमोर अख़दर, कांके चान नू मानिम। अन्नेम गुचा नाम मुन्दा कट्टदत संगी बगरो, मुन्दा मेन्ता एरदत। 17 गूटी इन्ना नम्है लास्ट रई, तो नम्है इसन एरा लेवा 16 नंबर मेन्ता रई। 16 नंबर नम्है मेन्ता रई, कुँड़ुख़ गही लूरकुड़िया एड़पन बानर। तो कुँड़ुख़ गही लूरकुड़िया एड़पन एन्देर बानर संगी बगरो, चाली, मड़ई, धुमकुड़िया, चाला टोंका। तो कुँड़ुख़र गही लूरकुड़िया एड़पन एन्देर बानर। कमेंट नना की तेंगके, मुरुख धरी सेब्बा रई मेन्ता संगी बगरो, कुँड़ुख़र गही लूरकुड़िया एड़पन बानर। चाली, मड़ई, धुमकुड़िया, चाला टोंका। प्रेमचंद्र उराँव C बरआ लगी एरा हेलरकदन, जमोर कमेंट नना, एन्ने एन्ने सेब्बा सेब्बा मेन्तन भी नीम कमेंट मल ननोर तो एकासे मनो। सुषमा टोप्पो धुमकुड़िया बआ हेलरकी रई। तो हीरामुनी बआ हेलरकी रई चाला टोंका। नेवाल खाखा मानिम उतारा नना हेलरकी रई, और 1952 ईस्वी चान नू जे अतखा उरखा लगिया धुमकुड़िया अतखा संगी बगरो, आद एन्देर मंजा केरकी रहचा, बंद मंजा केरकी रहचा, है मला। 17 गही B Dhumkudiya. मानिम, कुँड़ुख़र लूरकुड़िया एड़पन एन्देर बानर संगी बगरो, तो धुमकुड़िया बानर, जे कि निम्है जमोर गही मानिम उतारा बरआ लगी। अकय दव कत्था संगी बगरो, अन्नेम नाम इन्ना ता लास्ट मेन्ता एरदत संगी बगरो, इन्ना ता मुंजुरना मेन्ता, नाम 17 नंबर, नेका गे पद्मश्री पुरस्कार ख़क्खरकी रहचा। नेका गे पद्मश्री पुरस्कार ख़क्खरकी रहचा। एडमन टोप्पो, जुएल लकड़ा, इंद्रजीत उराँव, सरन उराँव। तो नेका ख़क्खरकी रहचा संगी बगरो, कमेंट नना की तेंगा, नेका गे पद्मश्री पुरस्कार ख़क्खरकी रहचा। एडमंड टोप्पो, जुएल लकड़ा, इंद्रजीत उराँव और सरन उराँव। जूली कुमारी C नना हेरकी रई। हीरामुनी भी इंद्रजीत उराँव बरआ लगी एरा हेलरकदन, 17 गही B हूँ बरआ लगी एरा हेलरकदन, 16 गही C हूँ बरआ लगी, 16 गही C मानिम उतारा मनो कालो। और B बरआ लगी एरा हेलरकदन जुएल लकड़ा। तो नेका गे पद्मश्री पुरस्कार ख़क्खरकी रहचा संगी बगरो, तो मानिम उतारा बरआ लगी निम्है जुएल लकड़ा। नेका ख़क्खरकी रहचा, तो जुएल लकड़स गे पुरस्कार ख़क्खरकी रहचा। अन्नेम नीम तेंगा संगी बगरो, चले अन्नेम नीम तेंगा संगी बगरो, नेका गे परमवीर चक्र ख़क्खरकी रहचा संगी बगरो। अदिन कमेंट नना की तेंगा, नेका गे नम्है परमवीर चक्र ख़क्खरकी रहचा संगी बगरो। या तो ईद मेन्ता एन्ने हूँ बरआ सकी, नेका परमवीर चक्र ख़क्खरकी रहचा। तो नेका ख़क्खरकी रहचा अदिन कमेंट नना की तेंगा। सर, जितनी C मनो सर। कालो इदी गही नम्है B मनो कालो जुएल लकड़ा। तो परमवीर चक्र नेका ख़क्खरकी रहचा या तो फिर केचका ख़ोख़ा नेका परमवीर चक्र ख़क्खरकी रहचा। तो नेका ख़क्खरकी रहचा संगी बगरो, तो सुषमा टोप्पो गही उतारा बरआ लगी अल्बर्ट एक्का। तो इदी गही मानिम उतारा मनो कालो संगी बगरो अल्बर्ट एक्का, है मला। नेका ख़क्खरकी रहचा, तो अल्बर्ट एक्का साहेबस गे ख़क्खरकी रहचा, है मला, जियान मंजका ख़ोख़ा। और इसानुम नम्है इन्ना ता मेन्ता मुंजरी काली संगी बगरो, तो निम्है गुसन जम सर 5 मिनट टाइम रई। अगर एन्दराम भी बअनर होले संगी बगरो, कमेंट नना संगी बगरो एन्दराम भी। और होरमर गे एरा हेलरकदन कीड़ा लग्गा हेलरकी रई, जे को होरमर बोंगा हेलरकदन एरा हेलरकदन, है मला। तो नेका बस एन्दराम बअनर होले, ने तो जम्मोरिन संगी बगरो इन्ना दव माख़ा फिर नेला क्लास ओन्दरना गे चिहुट ननोन। अल्बर्ट एक्का मानिम उतारा बरआ हेलरकी रई निम्है, है मला। जम्मोरिन दव माख़ा संगी बगरो। प्रेमचंद उराँव दव माख़ा। सुषमा टोप्पो बआ हेलरकी रई बेड़ा ख़क्खरो होले क्लास नीटकीम उल्ला नन्ता सर, डेली डेली नन्ता बआ हेलरकी रई, रिवीजन मनी काली, मानिम कत्था है मला, रिवीजन मनी काली 1 घंटा भी क्लास ओदन तो मतलब दव मनते कालो। एकासे एका एग्जाम्पल गुट्ठी नीम बड़ी मेंजकादर संगी बगरो, का एरदर का इन्द्रा नू अम्मो निन्ते निन्ते डोरा देका से ओन गुसा नू बार बार घसड़ारी, बार बार घसड़ारी। देखी घसड़ाते घसड़ाते एन्देर ननी अबग्गे मजबूत काठन भी गड्डी ननी ची और गड्डी नन्ते नन्ते इसई भी ची, है मला, रगदाते रगदाते, है मला। तो अन्नेम मनी काली एन्दरा का प्रैक्टिस नन्ते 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 इतना रिवीजन मनी काली कि बानम मल रात रे। निमल खाखा बअर कनर का नेला की टॉपिक तेंगा सर। टॉपिक गा मल, टॉपिक एन्दरा टॉपिक ओन्द्रोन, इसे एरोन एन्दराम टॉपिक रओ ले बढ़िया रई, नहीं तो नीम JSSC CGL गुट्ठी जे सिलेबस नू रई, सिलेबसन एरर की बचा संगी बगरो, और एरोन एन मेन्ता दिम एन्ने ओन्द्रना की चिहुट ननोन, नीम अकले एन्दराम टॉपिक रओ, टॉपिक नू ओन्द्रोन कोई दिक्कत मल्ला। लेकिन नीम जेने सिलेबस के हिसाब करे रई, अबड़ा नू नीम बचा, अब मुरुख बचा संगी बगरो, कुँड़ुख़ नू 100 नू 100 ओन्द्रना चाहिए। और निम्है गुसन पुथी मल्ला एन्ने डाउट रई होले, ये ढेर बग्गे वीडियो अपलोड नंजकर संगी बगरो, आ वीडियो नीम एरा, माकले नम्है टेलीग्राम ग्रुप रई, कुँड़ुख़ एजुकेशन चैनल एन्ने करके रई टेलीग्राम ग्रुप, आया ज्वाइन मना कला 300 प्लस अइय्या हनी ढेर बग्गे संगी बगर रअनर, जे कि अइय्या एन्देर मनी कली नीम एन्दराम निम्है गुसन जे टॉपिक मल रात रई होले अदिन कमेंट नना की तैया बआ चिआ, और नीम भी निम्है गुसन एन्दराम रात रई होले अदिन शेयर नना, और एक दूसरे ने शेयर नना चाहे मला, अन्ने नन्ना रई। कत्थाइन बचता सर। अच्छा, कत्थाइन निमा गे बचना रई, है मला। कत्थाइन भी ढेरे बचताचकन चिकर रअदन, है मला। एंगा रिवीजन नन्ताते नन्ताते अफत लगती, काय खोआ बचते लगी, वीडियो अपलोड नंजका रई अदिन एरा एरा रिवीजन नना सकनर एन्ने लग्गा रई, है मला। और ठीक अन्ते संगी बगरो, जमोरिन दव माखा, इतरा लातेहार तरा मुरुख धरे चेंप बरआ हेलरकी रई संगी बगरो, और खरियत तो इन्ना 8 बजे ते बरआ हेलरकी रई, 7 बजे ते मल बरआ हेलरकी रई, माखले का क्लास हूँ मल मनो पाकेन, है मला। इतरा चेंप बरआ हेलरकी रई, चेंप पुइया हेलरकी रई, जाकुन केरमे केरमे पुइया लगी, अब एंगा लगी रात भर पुइयो। सुषमा टोप्पो दव माखा, चिहुट ननोन कत्था एन बचतआ गे, अगर निम्है डिमांड रई तो ठीक रई। दव माखा जूली कुमारी, दव माखा जमोरिन, दव माखा संगी बगरो। दव माखा और एन्दराम भी बअना रओ होले कमेंट नू बआ चिके संगी बगरो, एन अदिगे रिप्लाई चिचोन है मला। जमोरिन ओंगोन दव माखा और जोहार।